आच्छा, खन्‍थेंमैं रिमैंमैं ओल? बेल्‍ले छ्याँब छ्याँब मुँमैं। ङो स्‍योर्न मिस्याब छले पोंल् म्हैदिब्मैं। अतनि चु मुँयुँमा जाजम रिमा मोलै अथवा खालि जिस्‍किन मात्र म्हैम्? आदि। लु तरे ह्‍यान ओ थुमैं। तम ह्‍याले थुमैं। ल ल। अरे मोल्छिमैं नानीमैं पछ्यौरी वाथेंमैंदि। आमै ङ पछ्यौरी वाथेंना यासे क्वे किरा बोहोमिन। अहँ ङ माया क्योन याने त ङलाई मिस्यासेन खैलबा। कि ङलाई चिन पिलो? ओइ प्रतिमा किलाइ बेल्‍ले ङ्‌यैमिति फेरि माया टिहाल ओ। तोथा सायद चुइसे काउकुती ल्‍हैदि कि? चुमै आङिं आङिं मात्र भिदिब्मैं। तया तै प्रतिमा आटिन तरम इन्डियन आइसी धोमोदि। थेमै छैले विचार मुनि ङदै प्रेछा भिदिम। क्याबा याना। ल ल यही। तम तम। आङिं चिगिदे चिठी र फोन नम्बर भेट चुमै अगाडि वानिल पर्दि। सुनिएका चल बाबा। सायद सही मुई विषय फोन ललै होला। आज कालो। वे। तो ललो क्यों सन्चै मौ वा? सन्चै मौ, तो है अल रे कुशला? अँ, तो खै। ओहो लाओ रे। छ्यानले खाए वा? अँ यार फेकै। अनि ब्यालै वा क्यै? खने ब्याला बा आफू मिर खाबले कोनर आखा बा कोनर खाबले मिर आखा। खने के बा बा? न्युत कान्छ। छानीली ती धादिल खाबरीमै पो न्युल पर्दिम। छले मिसुरेर तम्मा? हेत्तेरी गलाउ रे। चु बैसर जिम्या छान्दी र 50 वर्ष उमेर छान्दी वा? छान्दी मिना मिनै दारी मोर दाइ साराला हेरी। पहिला आफै अनुहार न्युत काले बज्या। अच्छा ङै उसिल चान्चुन रिम ब्यालो पार्दम रे वा? ल ल काले नागरोंगी तोस्यो। ल ल नागा त तोस्यो ल। ल ल ल। कुशलने बाबा न्यो कुशल खम बिबा आखा गोदी तलबर ङिए छुट्टी आयो कि तो हो। छुट्टी आयो when अब पल्टन जागिर छापनको विवादतिर छुट्टी आयो। अब छुट्टीमा रिपोर्ट लमाए छुट्टी आयो सेरे तलबदी। बाबा आमा। हजुर बाबु। ए हजुर बाबु। खै आमा? तो खै बाबु। बखरी केम बजेंगा क्यों ताई लदिबा तो हजय बाबु। लो बाबु। खै बाबा। हे खै। सोलो न। विश्वास है मु। बाबु पल्टन खाँदिन म ती जरो। पल्टन दार्जिलिङ मु बाबा। ए बाबु ल छामन्तै। तिनीहरू याना बाबु। रेंगोले खबा अब नारोमे ल आराम ल दो बाबु औ। तम बाबा। ल बाबु चुर्कुँ त हौ। तम आमा। बाबा नाचु क्यों लागिर औ। ल बाबु। आमा। हजुर बाबु। चुचै क्यों लागिर औ। ल बाबु। आमा बाबा। आ बाबु। ङ तारे आराम लबरी आबो। लो बाबु ल ल। ल अब हौ। पक्कै तल त हो नि फोन होला। हेत्तेरी स्विच अफ त यार। तल त हो नि फोन खम्मै होला, झन् फोनै स्विच अफ त यार। आङी चटेडै चत्तब आँट्लाइरा नम्बर पिरा ngade phone मैदेगेर ngai तिखे फोन लाइरा ता फरक पर्दै लाइरा तिखेम फोन लाइरा पोलै पर्दी। आनी क्यू कति चिसो हो? आता नि क्यू बले चिसो त न यो बले हुरुबे तै तार याना। ओ छिटा में ए होय कुसला। अरे यार तोलरी लगे में धारार यो बले हुरुदिवा। अनि तोमुदी हाल खबर सबै म अ सबन म अनि खेमा खल क्यों तो ए फोन सोने अरे कि लाउरे तेरे ngile मिले है सायद अफिसर न चमे यो नि यो लाइम ले भए तैगो फ्रिसिमै होय तो ताला ल केमे जी लाउरे युजी लाउरे बिउदे रिमे छान्दै छान्दै यो म बरु योगा खै। अरे यार छ विषय यार केमे पनि फेरि यार सुर तो खै चै बिला मैसे यार बरु विषय नासर बा हाल खबर तो मु तोबी बा जम्मन सम्बन्ध म खाउ मास्टर जागिर लसे म अरु नि चाहिँ तिर्बे केर व्यस्त म अनि चुमे त चुमे रोदी यार व्यस्त म चुमेर रिमेखर आएछ खेमे याउदी ए बरु रोदी याउथे डिस्टर्ब आली चाहिँ काली। ए कुशल क्यों खाना है ngol चुमे ये विषय चु काले ते पर होसल तदपरि मै चुम बले खतरा म खेमे रिमे they पवा तिफु डंगा रे उल्टो जनगले दोष पिउ यार केमेन नासर रमल र टिरिम यार गिम तो लवा लाउरे मी नाखा नाखै काँदर राइफल त्यहीँ र याल पर्दिम ड्युटी र तर केमे छरे हालेर पनि आता नासे लागि पनि तोइ न तोइ लल पर्दिम है ठिटामे। हो कुशल के विवाह ठीक हो बुरु समय क्रि विषय बेसिर बुढामे के लसे मोरो बरु चमेला सहयोग लोरी याना से आइ ठिटामा समय विवाह ताम न्यै मिलेर तब हो नि बरु न्यै नासे क्या छैलिम विषय त्यही याना सिधि कि खै त अ त नि यार याना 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 सिधि अ त नि लुलु याना ओ काले केमे ngतिर खौ बालो याना अ तब कुशल बाबु बोरीर भाइ खै तमला नाचा ना बाबु गए बिचाररी क्यों जर भए चोल्टे चमे छ्याम उम्दङ आमु के तो विचार मु बाबु बाई बिबताई ठेगैया बाबु सारेंगी बुढा खुयो तया जे सारे के लब मी चैदी जे कैटा लब पिब मी चैदी जे क्यों बिचारा तो मु बाबु। ओ बाथे ओए काले माथे ओए काले ए कुशल ओए काले क्या ताउरी आयो वा बाबा आमा गतोसी आयो आ बाबु ल बाबु फ्रेशमे दाइ हाल खै जम्मै यहीको तल्लेन क्योका चुर सुत्केरी आम पार तिनी टिदिम छोडियो याना ल्यापो त काले क्यो ए बुढा तले के सुरु लल खानु दि। आदि। ए बेसीमै झैलौ। ए ल ल। बुढा तले खानु ल ल चाहिँ के सिउ। ए फेसीमा चुङ्गु उल्दै। आ तम तम। लहे लहे बल्ल। ओ काले तो छैली चुमी क्र पृथ्वी निमा नोइ खबा कम से कम कहीं पजेबले केला से यार। ए काले के न्युमा नो बेले ठगदी मुमे याद न्युमा तेरी। कति बोल्दै छ यार खनि यार के लाउन हुने लु याम। हत तेरी यार। लु लु राखे ओ ए मामा फ्यास ओ ए मामा 5 दिनमा मै थुला त अबे हजुरले भने सेन्ट भन्दा बढी थानामा या छ कि सुम गाई महिना बसेर गाई फिसुरन तुइन। ए फ्रेसीमा जानु the म त गर्नु पर्ने। चलाउरिम चक्या रिगा मुमै तारे ngam खनिगे र याउनिगे। उनी त रिमेगा मुना यार। तिन चाहिँ पोलियो बताइ। आङी छैले आङी। उही गई मोबाइल नम्बर पिउँदै हालो आयो वा छैले फोन नम्बर पिइरा फोन नै स्विच अफ लबा मिलाई फोन लबा गा थोमो वइ क्यों लाई बेले याद ललो। लेकिन गम गला घडी सुमो चमी मात्रै बेले याद लम। खनै हाल मैलो कि खनै आएर खलो नुहाई दोकान आएर खबा तोरो दोकान यही खलो रो छ विषम सबसे पोखै खाउने खोइङ्यो न। Don't worry नै अर्को के विषय औ तले छले तर्की याल मैलो। तोदाङ आशा नागेंगी नासर सुराठी नाच मुख हो। ना बाजू रोड थुन पाउ बच्चे ओ फिर थुन परि थौ थौ तेरो फालै मु काइ काइ मु ए चोन चोन लु है कि लाउरोले भलो 355 ना चुरो त इन्डिया उले भलो 355। ना काले चोर थुन काले अबे कुशला चुरो चुल वा अ काले लु लु लर म चुरो थुन परेको बब फेरि थुवाले लु बाजुमे थुम बाला ngतार के सुरु लाउ औ ओए काले क्यों के सुरु आला they तेल क्यों के सुरु लबा किद्दे जांगारे आहा यार। लो भाइ में जो आलचिप लगुमा के लबा आसरी ओए कुशल तेरो की है के सुरु लबौ तम तम काका। अरे काले केलो बेला ताइन मिलेर केलो पर्दिम थे भने फेरि कुठो के खबा फेरि केलो बेलारी टिबा के हेर्दी बुढामा। खैले के लडिमु? एरा कोलमै उमेर नि खैब खैब केल मुला त्यहाँ निम डाँडा ङेसी हाँसी गते। ओ फ्रिसमै नासमै विकास बिउसी छले आता आउने नासरे मिखरे चुर विकास आलबी सतर तै क्रिरे विकास लल प्रतिम ओ ल ल ल यो ठिडामै चुक लोर यो त बेमा ठिडामै जरुरी मु। कुसले तोबी ठीक बी। ए काले थेवा क्यो लबी अचु। अरे कालेले बिर तो फायदा चुले बिर तो फायदा यारे। हेत तेरी यार दिनभरि सिसेले के लबा हंगा फेरि जम्मै न गाली चपंगा ल ब्रिकिमे नारे नारे याले ओ ल ल निन ठिटामै तिम हुइसर च क्याज नासरी सोरठी नाच मुरो ताइ नै हाल पर्दिमा फ्रेसिमे। ए ल ल ल अनि याबो याबा फेरि कते चर ङैन्यो रिमे सुइ आन्यो हो। ए काले के मात्र आटिल कि रिमे आटी ए ताइ खलै बिदा क्याइ यार फेरि। पेन्सी सुनार है कोदंगे छ छावले रिमे आपटी छ खाले तिमी। छातर याल परे चु पाउडर फुङ च्याट्ट त जमै तियाङले निकै आपरे मु कोदंगे सर रिमे हर अब छाउ रिम चल टक्क फोटल परे मु ताइको चुमे आपदे पनि नरमाइ बुइ परे त्यहाँ अनि सिने फुङ खान मु सिने। ए हस लारा आपदे मु तियाङै चुमेले न्यो न्यो हलो न्यो कालेले कुर्दी भ तोसम्म खने होला छ आखा बा आदि तोसम्म आखा the खने होला छ आखा तोसम्म। यामा गामले तल्ने हलो हा। ए काले मोरो क्यों हिरो तेरो हाल छालो कि रिमे नेटोरी हाल छालो। आधी यार फेरि नजिकै रेवे रे पुराला यादला। अनि फ्रिजमे केमे तिया केमे भन्दा छाउ ताई बिरिस खलो बिल्लाल से यार तिया बेरा त र ग्रेह रिमेले पटेल परे म खेल्दै बेले पटेल परे गो। ए काले त्यो आफूलाई बेले छ्याउ घामै त खै छाएको थि। हाले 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 फ्रेसिमे हाले ल ल खो खो यहाँ न हो ल्या फ्युसे यार कतै आछा मुरो लु यहाँ न। Thank you. केमि सबै मुवा ङै बाबाले मिठा चत ओ। आदि है। तम गोलम मिथेवा। क्योंलाई मात्रै तले खरी ङै हिजो नुहाइ प्राइ टेडिमु क्या चरी हो। क्योंलाई भरे यासी बिलो। स्किन बरे। प्रतिमा तो भीमा खै सायद क्यों बिना मलाई जिन्दगी अतिरतम होला। क्यों बिना ङै तोय ललाखा होला। तोतै ङै त मना पर्देवा। खै ङै त आबिउदी कि मदिप्रे माया विचार आरे। आनी ङलाहरू तोय विचार आरे। कि क्यों खोबो मेहरकै मु ङलम सुयारे। प्रतिमा छ विषय क्यों ङलाई पक्कै माया लम्मदी। बदलियाले चुरी मौसम। छाती हरदम। बदलियाले छु धरती हरदम। न्योला माया जम्बरी तादिर्गे। न्योला माया जम्बरी तादिर्गे। बदलियाले छु रित मौसम। चयुमे वाथी खै तेलंगे सर मी। आदि याना याना। ए कुशला। ओइ तोला the मौ। यो खुरी यार। नि वाथी खानुमा है या चुहाल्छ। नियत थुमे चु मायामा माया छी। खनियै बिना त प्रतिमालाई उडेर बा। आदि ए कुशला क्युम अचमे मुमे क्युम खनै बिना के नानीलाई उडेका बामे। अरे यार लाउरेल सही हो लाउरेल। आड्दी विषय आड्दी आड्दी। ल ल ठिकमा कुशल केही तोलाई ठिकै लै। ए कुशल तेङसँग ए च सुनितलाई बगेलाई बिबा पटकै आनी तारे चर्या यसो मिले त ओ। अँ तम तम लु नि धो याम ल ल लु याना तम तम। कुशल क्युम तारेउ रातभरि नारा आखालाई आतो तो पोडी यार। काली खाली गला जिस्केर खेने याले मात्र बिवा। तेलने सरम बेले रमाइलो तय वाथुमे। अनि है क्याजबे ठिटा जगै खवा बरु प्रतिमा अब खै तो जुज तेरे। आदि तो जुज बच्चो मामा ओ मामा च्योदा च्योदा चुमे फया फेने तो सोदा खडी बा। अनि खोइदी प्रतिमा बच्चो प्रतिमा क्याजर भए कुशल लरे भएन। तोरा तोरा प्रतिमा च क्या सबै कुशल लाउरे भएर ताचोडुलो दिकेमे रोक दिला परिवा छ they. तोलब्दी मामा च तिरंगीले तै थाइन त तै तै केमे ठीक पार्दिला पर्दि खैबे ये पक्कै केमे कल्किङ हुने छ केमे या लेतम मुलोना नै नानी कुलल परिम चरी ह याद केमे है। प्रतिमा ने आमा बेर धोन्दे वा वा तो ताई छले चफने बिबा यो च मेम च क्या सबै कुशल लाउरे भोइ आमे बखु बोदी चलैंगा लत्तारी र बोइ खमु च लाउरे बिबा सोया चमुमे क्या जरबे च सुब्दार शेरबहादुर चमुमे तय तय क्यों चथेबे तातुरी सालदु न्योल फारिया बे चमी हो तिही कर्मतिर याले पर्दिमु लाउरे मुमे कुटुमे मुमे तो तय रोदी है लाउरे मोयोइ भीर मक्खा पर्दित खैली तम च लाउरे मे तो तब छले क्यों खाली रिस मात्रै लबा आगोतिर भएर टिकटाल लाबा चमी यंगे पहेर तमा मर्दै चताइ र छेली तालबा आङी सेरमै र पोल पर्दिउ खाली रिस मात्रै लबा तो तय इ छले आ आ क्यों तै रबा क्यों तै सेवा ताता लल पर्दिमु क्यों लत चाइ थेती क्यों सेरी मेन्से यो रीतिथिति अनुसार रि र बोल पर्दि मुलो तलबदी थमा से फक्री र याद क्याउ गे बिबतै आरे आखिरी र चचमी चमोइ गे मादिल पर्दि मु बिसेना बरु खैले त मु छले छिटो रीतिथिति मादिबर खोबिल पर्देउ आइया बा ए ततलमु क्यों लत मै तयास्या। ए बाबु कुशल के प्रेस भाइ खै ठिकै मु तारे कि हाजिरी आवती तै तर यहाँ भन्दा पहिला छ्याप गिउ तया तमल समय आरे तोलबा आ अब ङ देसन जा ङालो तम बिजना छुट्टी चेके they बढी मरे आता कि बाबु खै आमा सरकारी जागिर हो न्यै भिरे तै आता बाबा बरु ङै सामान मिलेल पर्दिमु ङै याम हो बाबा तम तम बाबु। मामा फाने ङै तसो याइ ओ। अरे तोललो नागदेका क्यो रेंगो तसिमु छतै र न्यो मायालाई आंगल दिउ त योदी। प्रतिमा ग रेगो तले गला माया रेगो आता गला माया सधैँ क्यो फेरि खने न्यो माया रेगो ताई विषयमी हेत लाटी छली तै लौ वा। ती प्रतिमा ने बा म चमे तिरिया रखम ओ तम तम बरु चय ङिङदि मै न्वाइ आच्यो भोइया दौ क्योला थु तम तम तम। नानी क्यो त दयालो छले क्यो पले टुइर प्रल पर्दिमा बा आमागा खमै। नमस्कार बाबु। विश्वासे मु बाबु। मोलो फानी सायद प्रतिमा के इच्छा विपरीत के लै मु तर तो लबा नियालै प्रेसोबा प्रेसिव बाचलल खाइमु चुर प्रतिमा तोइ दोष आरे फानी। बाबु क्यों the bill पर्दियो ताउले मुलो तसो क्यों याब साइदर तो ता लबा क्यों यात्रा सफल तर्गे बाँकी यो रीति रिवाज ता लिसु क्यों छुट्टी खाएर लस्यो तसो यासिदि बाबु। तम फानी मावदी स्यो मु बिमिन ओ ल ल तम लोंगलो याम ल लोंगलो तम याम फानी ल बाबु। आमा गा न्वाइसम्म कुशल साइरखम ओ अँ तम याइ ओ आमा। आच्यो यो नि फर्के या न ओ अँ तम। प्रतिमा छ्याने टिरी तो म you नै फर्किखम। कुशल छ्यानेले याद ओ ल ल तम निलै आमले दु ए खै वा अँ फे खै आङी ङेङेस्यो योर्बै ससबले चल्युइर हो कि उकालोर खैर प्लाएर हो कि दङ्ग परिने कुसुम they तो चाहिँ रखाबा काहेर तयगु अनि प्याछ्या मादिबर खेम खम्रो the तोय थातै वा खै पेराछ्या मादिबर छिटो खोबिल पर्दि लिमुलो तर यो मोम हाजिर याहेयामै सारे ना छुट्टी खबर लिसु तलाई पेछा मादिब त अनि यो चमेच्यो सबै मुवा अँ छ्याबै मु। साहब कुशल जी साहब म भोलि फिल्डमा ट्रेनिङमा केटाहरू लिएर जाँदैछु, तिमी चाहिँ मेरो क्वार्टरमै ड्युटी बस है। जी साहब ड्युटी अच्छा हुनुपर्छ फेरि है। हस् साहब। अस्मी, ओ अस्मी। हजुर। म जवानहरू लिएर बाहिर ट्रेनिङमा जानुपर्ने भयो। ट्रेनिङमा फेरि कहिलेसम्म हो र? हेरौँ, जवानहरूले छिटै गऱ्यो भने छिटै हुन्छ गरे, नत्र केही समयमा उता बोल्छु। केही परेमा कुशललाई भन्नु, कुशलले सबै काम गरिहाल्छ। अनि मेरो त्यो जङ्गली ड्रेस त तयारी छ होला नि है? उता कोठामा रेडी छ। ल ल, राम्रोसँग ट्रेनिङ गराएर छिटै फर्किनु। हुन्छ, म सकभर छिटै आउँछु। कुशल जी साहब। म ट्रेनिङतिर गएँ, आज गाडी मै चलाएर लान्छु। जी साहब। यहाँ घरमा राम्रोसँग ड्युटी गर है। हस् साहब। खोइ गाडीको चाबी ल्याऊ। कुशल, जी मैडम। कुशल, आज अच्छा चिकन लिएर आऊ है। जी मैम साहब। मेम साहब। ए कुशल आइपुग्यौ? हजुर मेम साहब। मेम साहब यो चिकन कता राखौँ? ठिकै छ, किचनमा लगेर राख। हस् मेम साहब। सुन त कुशल। हजुर मेम साहब। यो लुगा धोबिनीर पुर्याएर आऊ है। हस् मेम साहब। अरे चस्मा हो मुना यार। यो फिल्ममा ट्रेनिङ पऱ्यो भने साह्रै गाह्रो यार। विश्राम। अच्छा, अझ 300 गजको सिङ्गल राउन्डको फायरिङ हुँदैछ, यसमा राम्रो गर्नुपर्छ, बुझ्यो केटा हो? अगर यसमा जसले राम्रो फायरिङ गर्दैन त्यसले छुट्टी पाउने छैन, बुझ्यो केटा हो? Target number 1 2 3 4 5 6 position. Sir के भो मेरो बन्दुकै चलेन। यसले मलाई नोकरी गर्न दिन्न क्या? झन् त्यही मारेको हुँदै जा। अफिसर साहब, सायद तपाईँ त सिपाहीहरूसँग ट्रेनिङमा व्यस्त हुनुहुन्छ होला। के गर्नु, फौजीको ड्युटी त पुरा गर्नै पर्यो। तर के गर्ने, चैतको खरेडीमा खोला हेर्दै प्यास बुझाएर बस्नुपर्ने बाध्य छ। मेम साहबलाई त अफिसर साहबको याद पो आयो क्या हो म्याडम? ए कुशल। मेम साहब, हजुरको कपडा कहाँ राखौँ? ए लुगा यतै राख। मेम साहब म जान्छु है। कुशल बस न एकछिन। होइन मेम साहब, किचनमा काम पनि छ, फेरि तपाईसँग बसेको देख्यो भने अरूले के भन्ला? कुशल तिमी किन डराउँछौ? यहाँ मेरो अर्डर बिना कोही आउँदैन। ल बस बस त, बस न भनेको। कुशल प्रतिमा, टाँक्री बिल्यौ क्यों पहिला चमी विषय मी तो थियो विचार मुदी। पहिला के विषय ngay चाहिँ विषय तो मे थिएबा। हे लाटी, पहिला छ मात्रै योसे मी तोय थेले तो फिगर तारी यान हो। जुत्ताले आन्यो भन्नाको तल नदिके रिसा खसेकाले सचलायले मुइम पिले नदी। अनि मलाई त मुइ छ मी पार्तम रहिमा। अनि श्याम गई चला पर्दै दी। ल ल च च गायन लिसमाने बुढी सुत्केर त या थो खसी बाहेर मजाले मैले चौ। बरु प्रेसर यम के आयो के काले? ngay आटी उरीका छौ, ngay आटी बिसौ तक्ख भएर यो खाउ। ल ल तै तै बरु तोय के मुल के? अच्छा चौते गफ लमौ खास टाइम ले यमेको तिया क्वाइले नासरमा जम्मै झारे यारो अनि क्योलाई खबर लयु खो कोदे लु बरु nga त हो या ओ क्वाइले तोस्यो ओ। ल ल तम अनानी तदै खो तिनीहरू याना। होइन, यो म्याडमले किन म प्रति माया फैलाउन खोज्दै छिन्? आखिर म त सिपाही मान्छे, श्रीमती भएको मान्छे, फेरि यो कुराहरू अफिसर साहबले चाल पाउनु भयो भने खै के गर्नुहुन्छ? इनकेस यस्तै स्थिति आइपऱ्यो भने, म यस्तो कुरामा सोच्दै गयो भने म पागल हुन्छु। कुशल। जी मेम साहब। कुशल कुशल। हजुर मेम साहब। लाउनु कस्तो पेट दुख्यो, के गर्ने होला? साह्रै दुखेको छ मेम साहब? त्यसो भए मेडिकल जाउँ न त मेम साहब। अँ हुन्छ। बुहारी पछि यही म बच्चो। ओइ अनि ताफिम दी चफेमु झयो राई आफै तोतै चोकाले प्रलय आएर मियारे है ओइ के हो काले प्रलय आएर त हो त नि यार चुम्छै लियो लडे म तलाउ यार खै कुशल पसे नियो ना खै नियो मे आहा ट्याक्कै कुशल पार्दै यो मे ए काले इने ब्याला दौ बल्लगा गोरले चाहियो मु निलासे निम्त्यो यो मु आइ बाथे ब्याउ झप्प लस्यो आलो तर आफै मे पार्दा रिमे आन्यो खेले ब्याला ब अय काले मर आफै अनोरे न्युगा रिमे न्यो बा हिरुने त ब्याबा रिमे न्यो प्र मु क्यो घर खाना यो मु ए माथे त रुपना डाला बे रिमे ब्याला बस ए काले छ्याबा छमी बिना बिना जुनी हालै लो हागी लो चौ यायो ए काले ले त गफ आलस या न यो सीट ल्योरी ए ल बच्चो आम्चो यही ओ ल ल तम तम ल बाइ चा टिट औ लो बाथे मथे याम औ ल ल बाबु ल ल चोको माया तर्के अधुरो स्वर्ग यामा क्यामुगी सागुरो चोको माया तर्के अधुरो तर्के अधुरो चोको माया तर्के अधुरो। मेरा यालखाई पैसा यालखाई माया झ्यापै तेनो आला मिनो हेला आला मिनो हेला। ओइ केटा हो, अफिसर साहब त हालसम्म आउनु भएन। त्यही त यार, जा त हेरेर आइज। ल त म हेर आउँछु है केटा। ओके ल ल। साहब ट्रेनिङमा जाने होइन? ओहो, दिउँसै पो सपना देखिएछ। साहब घरको साह्रै याद आयो, छुट्टी पाउँछ कि? पख, पहिलो म जान्छु, त्यसपछि तिमी जाऊ ल छुट्टी है। हुन्छ साहब। अस्मी, अस्मी, हजुर आइपुग्नु भयो? अस्मी, के हुँदैछ? ओहो, मेरो आँखा बिजाएर कुशललाई हेर्न लगाएको। के गर्नुभएको हजुरले यो? मेरो इज्जतको कदर गर्दैनस् भने तेरो पनि म जिन्दगीको अन्त्य गरिदिन्छु, बुझिस्? बेइज्जती। क्याप्टेन साहब। यस साहब। पोस्ट नम्बर 1 मा पाकिस्तानी उग्रवादीले हमला गर्न लागेको छ रे। एक सेक्सन जवान लिएर तुरुन्त वहाँ पुग्ने। ओके साहब। हेलो, राम राम साहब। राम राम साहब। सुब्रमण्य साहब, पोस्ट नम्बर 1 मा पाकिस्तानी उग्रवादीले हमला गर्न लागेको छ रे। एक सेक्सन जवानहरू लिएर तुरुन्त आरपी गेटमा तयार गरिदिनु होला। जी साहब। राम राम साहब। राम राम साहब। लगातार फायरिङ आइरहेको छ। एलएमजी ग्रुप उता गएर कभरिङ फायरिङ they. मेरो श्रीमती माथि आँखा गाड्नेलाई आज यहीँ सुट गरिदिन्छु। कप्तान, पिस्तौल नीचे करो। तोताई ए नबाबु फोटोको तियामै चुर्मी। अबै तोताई जे कुशलामा गडगुडु तप थेइमु। अबै क्युइ न्हेवाना न्हेसे कुशला बा न्यो कुशला फोटो तियामे छैले फोटो तियाबा आसुबा तम बिमु। तोयाता च फोटो च थनग दिदी बुवारी चोलोटा थनग दिद। तम मामा। सिसा छेले तीद औ यो थोम फेरि। तम तम। आङी ङै नानी ब्याइर तिखे थोबर आख खैमो तरिसिम हो तिखेम थोबर यल पर्दिम ता। ए प्रतिमाने आमा चाहिँ ताङिन्दे तो बिलो न्यो चमे चो हाबे ल्याइ तजी फेरि बेले साया खसिमु तो सोम बाबु योसु रो तिखेम चमे धोइर खल पर्दिम ता। आँधी रीतिरिवाजै ताम मोखब लिसुइ लडिस्यो तसो कोइच जङ यो थेर खुसी the. छबिसम ngम तो सोइ यल पर्दिम ता। तम बरु तिनोरो डपर छु चेगा देमु चैबिले भएर याद ओ। तम तम ङै भनी तिनोरो यसी कोइ फेरेल पर्दिम ता। ल ल तम। ओहो दाइ कतितिरको सायद हो? ए नमस्कार सचिवज्यू। नमस्कार दाइ नमस्कार। यसो छोरीलाई भेटेर आउँ कि भनेको, अनि तपाईँ कतातिर हो त नि? यसो जागिर त खानै पर्यो, गाविसतिर जान लागेको। ए ल ल राम्रोसँग जानुस् है। हस् लागे है त सचिवज्यू। दाइ राम्रोसँग जानुस् है त। हुन्छ हुन्छ। दाइ शेरबहादुरको घर यही हो? यही हो बाबु। केही काम थियो कि बाबु? हजुर चिठी आएको थियो दाइ, लिनुहोस् हजुर। धन्यवाद बाबु, चिठी त मेरै रहेछ। बस्नु न भाइ, चिया खाएर जाम्ला। हुन्छ दाइ, बस्नु त थियो, अहिले आउँदै काम छ, जान्छु। ल ल हुन्छ। मामा ताप्रेमा मामा कुशल चिठी र तोतै मामा विश्व मामा तले आपोलो यो कुशल योले वाते याना। नानी ngolo तातै न्यो तिर्छले के जम्मै क्रोडी बा सोल्टी के चमिकरमा ठिक आरेन ngolo आङी ताभी क्यों छबी बा क्यों चमे लमरे मै कृद मुबे चाहे चाल खाए आगे क्यों छले आपन फाने कलेजंगा बालै दोष लैर पोबा आपन क्याले छिन्ना क्यों खबा क्याले जुन दिन क्यों चोतिर पाले मै सदिनर क्याले इंगिल खाए सुबह शान्ति आथा या अलक्षण या सोल्टी तब यम पहिलन तमलन के अलक्षणी चमी लैबरी तियांगी बेसारा जिंदगी थोल तुइमु बोल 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 के चमीला बोल ngolo क्यों पार्दबै खोबै मी छैली ता पोबमा आछान। चुम आ आफै भाग्य नक्षत्रै ता हो। न क्योल दोष मु न ङलाई दोष मु चुरी। तै सोल्टी तै ले राम कहानी सुनन लापर्दी के चमी खानी बोले बोत मलाई अचैदी। नानी चुतिर छैली झन्झड्बे जिन्दगी सोड्यु भन्दा यही न्यो तेरियो बरु क्यों चरी सुख शान्ति तलै यही नानी। आइ बाबा ङै कुशल योर्बे सिन्दुर खेल खाइमु तलौदे ङ जिन्दगी छैली मुमा बरु के तोसो यादु ङलिसो समय मिलेर खमो बाबा यादो बाबा याद। ङै छमी ङै नानी तब यहाँ पहिलन तमलन के अलक्षिणी चमी लैबरी त्याङे बेसारा जिन्दगी थोल तुइमु बोल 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 के चमीला बोल। प्रतिमनि बाबा क्यों खमाउँदै कति बेला खलो यो चमी कोही चजा आगे चो नाइ छाबे मुन्य they तला आपुलो पोसे तो तयै तो विवाह प्रतिमनि आमा जम्मै बर्बाद ताई जम्मै बर्बाद ताई तो तयै वसली प्रतिमनि बाबा कले विवाह प्रतिमनि आमा यो जम्मै भाग्य ती आमै प्रतिमनि आमा यो जम्मै चाहिँ भाग्य ती आमै। अनि यो पैसा छ यो चमी खेतरी मुली यो चमी चाहिँ तालै र साध्य हारे प्रतिमनि आमा। यो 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 पढ्यो क्रया थुनने फाराय यो प्ले फिर्ते रन्नाय यी चाहिँ मोर तो प्रिय प्रतिमनि बाबा। ङै कृति मुबा चाहे लडेर पर्दी छले ता दशा खै ङे तिरी छले छबे दशा न बाबुदी बल खै तोलाई आए त परमेश्वर न न बाबु खाना याइरनो सुन्यु नि न बाबु। हे भगवान तो दशा ल्याइदिछ त। सायद क्यों बिना मलाई जिन्दगी अझ होला गरेको तले गला माया रेको आता गला माया सधैँ क्यों फेरि। कुशलको डकुमेन्ट के भयो होला? एकचोटि त फोन गर्नुपर्छ कि के हो? सुन्दर मेजर साहब। जी साहब, राम राम साहब। राम राम साहब, त्यो कुशलको पेन्सनको लागि डकुमेन्ट सबै पठाइसके साहब। जी साहब। ओके साहब। राम राम साहब। राम राम साहब। खबर चिठी छ। मामा कुशल पेन्जिन बारे रे केमद तो खाऊ मुमै। तोरो मामा तले तो चिठी च्यातिर वाबा। किला तो मतलब नागे रुनी चैदिल खालै। जुन विभंग दो दो धोबा चलाई के चल खाई चु छिड़े तो के। बिना बिना फेरि चुरी सिखामै आलोचनी सो कति बेले मिया छु याद आलोचनी सो याद याद। अझ प्रतिमा आङिवा? ए आ त नि प्रतिमा गा। ओइ प्रतिमा, तोमुदे कि हाल खबर? आमै आमै कति छौ बाबु मोना? प्रतिमा कि सबन मुआ? तोतै प्रतिमा तले आपो हो कि? खै त सबै मुभी बा सारा जिन्दगी ngल बेहाल ताल खाइ। हँ तोतै र थुमै हो केमे बालो तोतै प्रबदिन च्याल खाइ ngल। हँ तमे की छैले? न कुशल नदे क्याले सधैँ लागि रेङ्गो तयाल खाइ गलम कर्मै खती है। आक्रोध प्रतिमा आक्रोध रोज इसै सम्बन्धी कोसिस लत औ किजै साथ नम्बर निमुनि। समिजो तै त तै समिजो आको न्योंगोर तोपरिमु सै बियोर्दिल पर्दि मुमै प्रमसन रे ngaringol toya lodi toya nga nimuna तै आक्रो। नानी मास्यो, हे भगवान हे दैव तले ङै चमेदे छले दुःख पिसी मुक्यो जी तले बर्बाद लसी मुंगा चमेदे छले छैले दुःख म्रौ भन्दा उसु ngade भोलि तम्मुलन क्यों ngade भोलि तम्मुलन। बाबा छैले जिन्दगी सौ भन्दा बुरु नै मैजरे सिम बाबा। नानी मास्यो, नानी क्यों वसले एको रसे लम्बिसन नसुम बाबा रंगिनी सेथि दु जब नि साथर क्यों आरे बिसन नि चुदुनियर सोएर अर्थ आरे। आ नानी क्या मै ठीक विषय मो आखिर निलका सुमु र चुरी क्यों सै चोने हालत इजु बाबु लागि बिलेक्यो सोल पर्दिम आखिर मोइ के मै ममै लागिर पल्टनर तान थाम लथिउने। आ बाबा बाबु ने बाला पल्टन नै गेरो पिन्छिन लागिर चिठी खालो बाबा तर मामै च्यातेर वामी बाबा। ए हो र क्यों पीर हालत मै मोलो they र तासेम क्यों पीर हालत चाहे थेती नागा यादु अब चौधे बालो सल्ला मदल लदु गाविसर याएर कागज पत्र हो बनिसिदी औ। ल ल आक्रोध नानी छ्योतै तिनर यही नानी। ओहो सचिवज्यू नमस्कार। नमस्कार। होइन बाउ छोरी कताको सायद हो? हामी बाउ छोरी तपाईँ कहीँ जान लागेको थियो सचिवज्यू? केही काम पर्यो कि? मेरो छोरी र ज्वाइँको पेन्सन केसको सानो सिफारिस बनाउनु थियो त्यही भएर। ए उसो भए नानीको सासू ससुरको मन्जुरी पत्र लिएर आउनुहोस्। मन्जुरी पत्र छैन भने उहाँहरूलाई लिएर आउनुहोस्। बाँकी काम गाविसमै गरौँ ल। अहिले हस् त म लागेँ। हस्। यही the नानी यही तिनी तया बोस्युमु क्याले मामदे तालै र फेरि खलै। सञ्चार माध्यमलाई भेदभावको दृष्टिकोणबाट नहेर्न आग्रह गर्नु। मामा गोलो मामा न भाग्य छैली मोमे बिउकी यो कुशल जन्म आयो चोगै मुबिबा ताइताले पनि। ङै योल पर्दिबा अधिकार तले पिउदी। तिफुनी वो पैसा लागेर बिले पनि प्रोसेस मिलेन से मामा। आङलो ईश्वरै उसु क्योङल तया लैदि मुमै। तै तै गुलो ङै आलो घाउलाई कोडी दिबे कोसी आलन क्योंदी। जुन बिबा मिमे आरे बिसन्ना तल चाइदि ङिलाई च पैसा आ चाइदि च पैसा। आइए फाने ङै चु बाबु लागिर बिले पनि तो न तो लल पर्दै नदि। ओले छिनि स्यो आपत्ति क्यो नदि बाला स्वर लागिर तोला लया पर्दि ङै क्यो अनुहार ङिले आङा आले छिनि स्यो। तोलो they फाने ngam karmai thakdi ba mi। चु बाबु लागे तोय लाउगे बिबा विचार मुला। केमै चाहिबे मिसनरी ङै तो बिउ फाने। तै तै आला छिनि किले बाना आलत ले पौदी बिया के सु सु च्याति मिंगदी। बोलो बोलो पोल्योइ भिर तयम चय आपन आखिर ङिला इज्जत मु। ए सोल्डिङ ङै किला बार बार बिले मु ङै आलो घाउलो कोडी दिबे कोसिस आलत किदी तो लबा तो आलबा दान गला थामु किदी गला लुला तु मलाई तोय आचै दी यसै जोगी यसै जोगी यसै जोगी। ए बोलो तै आके ता चागेगा ले आपन यो चमे खाना भोले बोदुंगी आचै दी तै। नानी यिमा आफै नाता गोतै ता लसिमु आफै कोए ता लसिमु तर के मै बर्बादी ता लसिमु बर्बादी ता तो ग्यारेन्टी मु ङै नानी कारण जी क्वे छासी भ्यू ता ग्यारेन्टी मु ङै नानी भाग्य यी क्वे बाबुई भाग्य ठग they view ता ग्यारेन्टी मु। हाँ नानी नानी ङै चमे नानी ए मासुमे ङै नानी चाहिँ you हाम्रो के मैजी थाइला तोय थाया त। हाँ ओ आगे ओइ ङै चमे खौ हाम्रो अचुदा के मैजी तिलाई तोय धारे ढागु खनि यदि छ चमे। ए प्रतिमा ने आमा यो चमे चु आँखा वा चुरी अब नानी तेल क्यों they बालो या बा आइया बा आ त नि गते प्रेम लो चंगोलै त बा त भिमी र खना याइ खना चमे खन तदै मै खने आयो तिर खै कि बिब चुरी आरे म हे भगवान चमे या कसरी बालो तोखा म चाहिँ बिलियो मा बा चतै जफा चमे या पिल पर्त्यौ आगेर चोइ पिल पर्त्यौ या न हेबे चरी या न ए छिटो लस्यै। गोलो ए गोलो बन बन ngonyom तो हो तले खाला तोय केमु ङै चमे मास्युम क्योर्ती रे आरे ङै चमे चुरखै कि भिर चोबर खबंगा के चमे ठेक्का ङाइ केमरा खबै चमे आरे चुरी आगे सो सो सम्हाल्दै र पोल पर्दैन केमै सो उमेर र सुर तो हम चाहिँ पोबा छाबा आता ङै चमे केमै चमे केमै छ ङै छ मैल पर्दैन केमै छाबा पोसन छाबै तमु आछाबा पोसन आछाबै तमु आगे मैले ती समाचु धीर खबदे थेबा आवाज ता अलाइमु के छाबा धमकी त्यो समय आलछिने लमरे। नितिर चथेबा अन्धकार ताजी अझै पनि निफिर चथेबा दोसा। यात केमे मे they तिसे हरत। ह यात केमे चमी सिबे क्या केमे चमी जी मेबा अझै निफिर चथेबा दोसा लला पर्दी दोसा लला पर्दी। यो पसु चुरखया तो बिदामा चुराका मुनि प्रतिमने बाबा खन्न आए। बोलो मैं चमे तोय तै विषय के मै जिम्मा नोल पर्दिम तै छु आक्रोत चुमै न्योदे सारै हेप्देछि मु नागे यो भाइ वंश नासरबे चिद जम्मै बोइ खैर तातिजी लैर टुङ्गेल पर्दिम चुरी लु यै आक्रोत यै। बदलियाले चुरी मौसम बदलियाले चु धरती हरदम। प्रतिमा प्रतिमा न्योल माया खै प्रतिमा मी भैसे प्रतिमा मी भैसे तोतै तोतै छलब प्रतिमा न्योल माया आजम भरी तदिर्गे तुला प्रतिमा मी भैसे प्रतिमा। मलाई तल्को चेलो kaya aladar malo cha aladar bimin soba sere kaya aladar malo cha aladar bimin मलाई तल्को चेलो तले छलो प्रतिमा केही तले छलो प्रतिमा ह बित्ती ह तले छलो नतिर मामाले पाने एला मेरो टिले आगन गन्दै ngay चलावा के सुसा गले बचेबा सुसा के म कुशल म क्योला कुशल प्रतिमा म आशिवङ्गलाई म क्योला कुशल कुशल तर क्यो आगी प्रतिमा जुन दिनको लडाइँ लडाइँ पर्दिलो छैन क्या Kushal! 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 Kushal, मेरो सोचाइ गल्ती रहेछ। आज तिमीले मेरो ज्यान बचायो। तिमी साँच्चैकै इमान्दार सिपाही रहेछौ। प्रतिमा चक्याले पल्टन आयाले तिरी खबर प्रतिमा याले प्रतिमा न्यु तिरी आना। अरे प्रतिमा आगे तांगिन्दी छिडामे फोदा चर्ता मेसो खैली पर्दी मु न्यो जम्मै क्रि तै र ठेट ता पोल पर्दी मु चरी हो आथे छैली पर्दी बिसौ दानक बिल पर्यो ल ल आगे न्यो चमेल मात्रै टाटुङ्गो अलगै विषय न्यो ल्याइ हाडेला आत औ चम्पक्क तालै र खल पर्दी न्यो दुयै ठेडामे ल ल। सबै खप धुमो मु ए काले याते गुन्द्री दिबिन्दे तम तम लु आसोमे मामे मामाने ल गुनने चुर कुन लु ल ल ल मामाने ल ल तम ल ठेडामा चुर कुन ल मामनी नमस्कार ल ल झैन कुन मामनी ngलोनी लु ngलोमे मामे लु ल दाइ लो चिमे बहाला न्यो चुर्जमा तलखाए आसो प्राणी खलखाए छतैरे न्यो ता ओसो बडिल पर्दी कि खै छतैरे क्या माथिबा उइ पुयो काले ल तम बाजु ल मामनी आगे नि आगे दाइ क्यो न्यो आछौ मध्ये तै आता क्यो न्यो आछौ तै बिसा झन आछौ त मु बुहारी न्योला छचौ न्योला न्योलाई पनि बुहारी छचौँ तिनी भिक्रै लमदरी झन् मिन्योल ज्यू चुर बेपत्ता तरी मु छतेर नि ता तिफु न्युलो भिर खरियो मामनी कि खैदी आगे ल जिम्मे तान गए ता थे गए अंधकार जिंदगी धेरै तै उजाले सम्मान आरे छतै पनि मलाई खबै सहारा आचैदी म खबै ता आथे छोबर हिसाब आला त आगे ताम थेदु थे भए खले बैगुनी न हो बैगुनी they pray गुनल त आसलब ए सुन्ने खबलाई जा बैगुनी विवाह बल्ल धागा हुइन आगे आगे ता आकुम छले रिसाको सुवा आगे बाथे छले रिसालत बाथे भाइ सुए ता थे बेटी बांगा चुरी बोल विषय बोल ठीक मु धन विषय धन ठीक मु ता मैसिम गोइ ह ए बोलो you मे ता आला शिव है शक्ति सिंह कते बे आदमी घुमै छले हमें किसी टित हेलो टित मामने हमें किसी टित हमें किसी टित हमें किसी टित हमें किसी टित। हेमै ता खोइमा मामने आगे तेने चुरी भिक्री काम हैर बेपत्ता तस्यु भिसा हिँडौला सदी गति लबा स्थिति खस्यु बुझै म छले यो खले मध्ये पोडी भयो मोलमे बखाला चाहिँ दाजुभाइ न्योछले फोएर कैर निरो छेर फाइदा आरे तसैले न्यो आशिरी न्यो खिलै पर्दि मुमे बिसोनरी न्यो जम्मै तयारे समझदारी खाइए हो असमै यी चुर छले जय झगड लबर खवा आङी लो ता छले कोमरे तिंगे क्रयोलै जान सदिगति लबै इसर फेमे सतार न क्यों रिसे मदर बडिया आलदो गा असम प्रडिते प्रे जम्मते प्रे बिन्ती मु खैले तमु चले खिल पर्दी मलाई तो मतलब आरे जुन विभाग चाहे अरेबिया मलाई तो मतलब आङी आङी बाच्यो छाबे कि छले चो केमासे युमा भन्दा सारो मुमै नि बिबा तोय आरे। यो कर्म छैली मुमै प्रतिबन्ध बा या न बरु खले त मुछले यो पछि मुय चल्ल। तै छु आक्रोध। मामाने आगैने ngayु मैलो यो नासो न्हौलो कुइरा ngay समस्या समाधान तम्कि हालो तर ngलो मिथेबै खैला से ता आकोमी सुई खले सम्झेले बिनी ngलो आङिउतै छतसे ngay लमा केमे बेले दुख योइ ng चुर माफ पिनु तारे कानुन नियमै तास्यामु चाहिँ ललपर्दी लै बरु छोयै लुयै। प्रतिमा तोतै मैं मासी मैं समझो तोतै नानी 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 बाबु कुशला नै बाबु प्रतिमा ए नानी नै नानी तोतै नानी मिन्यो चाहिँ नानी। कुशल बाबु नानी बाबा आमा मै प्रतिमाले तो गल्ती मुलो छैली दुःख पिबा विषय बाबा विषय बाबु कुशल के साई बिबिरी पल्टनले चिठी छु दुःख बेलरी ng खबलाई तो बी मलाई तोय थाहा रे यम बेसारा तब तो तय बाबु प्रतिमा मिंगिसे आमा आमा लो दाइ तोसमा तोतौ तलखाए भाग्य संजोगै चचोइ चुरखल खाए थदैर दारे सरखर तुइया मैनाले छनाले क्रिरेटिल परी अदिवन्दी। कुशल बाबु छ चोलाई बोयाबे सोल्टी चु दुख बेलरी nga किले तोतो बी तोतो अबी मलाई न थाहा रे मलाई मापिन सोल्टी ngolo छाबिद चु दुख बेलरी चु रिसे बेलरी आफैयो ताबी सुदे थाहा त छतसिङै तोया मादी छतसिर यो माफरी भे ताल न ngolo। लो दाइ ngलो न्यो प्राणीदै तलखाए नि जम्मै चिम्मै तर्फैले विश्वासै जय जय जय। बदलियाले चुरी तु मौसम। ज्यादरे आयो वा फेरि क्याले त्यो चाले योगा सुत्किरा अब जम्मै यहीको योगा छोड सुत्किरी आम पातिर थन्के दिमु ए छोड छाइ छिडियाले ए हेऱ्यो हैन थोरै फर्केर भन यता छान्दिम बिना बिनै दारी मोरा दाई ओइ फ्रिसीमे त्यहाँ केमा गामले तल्ने हला मैं अलग अलग बार बार ए सॉरी आगे सुन ते समंगलाई खबर उच्च आवाज they हैन थेबा आवाज they. तिमीहरूसँग कसरी हाँसेर यस्तो मेरो त भाग्यले ठग्यो मलाई। लिएर उनीहरू लिएर त टाउको देखाएर हुन्छ हामीलाई। त्यतिकै छोड्यो उनीहरूले त त्यतिकै छ। त्यतिकै छ ल। मलाई खबर लुला तु। ल हागे हागे हागे। आँखा त गयो के आँखा त अगाडि। ल्याएर जीवन निकालेको थियो। रोलिङ ल आर्टिस्ट मोडमा rolling silent action. प्रतिमा छविसँग के म पक्कै मन पर्दैन पक्कै मन पर्दैन हो र फेरि टुके गाल त कथा हो नि।